अलग हे। आज मैं बेरोजगार हूँ, बेरोजगार। चलो, वो भाई के का काम बुता चलत हे, ओकर कर ले पता लगा के आ जात हूँ। ए रुपेश, ए रुपेश। अरे नहीं बैठो यार, मास्टर में जात हों, मोला नाचा देखे जाना, घुघुआ जाना हे। अरे गए, घर में पड़वा ल बांधन नहीं पाहूं, बोरोर बोरोर नरियात हे। काकरो जाके लाकड़ी वाकड़ी कर दी दादा, पहले पड़वा ल बांध ले लेंव, तेकर बाद में जाहूं नाचा देखे बर। अरे अगोरहू यार, महूं जाहूं नाचा देखे, मैं पड़वा ल बांध के आत हूं। कहाँ गे रे पड़वा? अरे पड़वा वाला। ये पड़वा का तो, ये तो पड़ुई भी हे। ए! वाला। कति बेर के आप खुश रहेगा। वाह। तो वाह। साहेब। ये तो का साहेब हे? वाह, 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 अच्छा। वाह। सकल बंदगी। भैया तुकाराम, हाँ। बहुत दिन बाद में ख्याल करके आए भैया हमर घर में। हाँ, बोल भाई। कहाँ आता जाता, कोई शोर संदेश नहीं मिले भैया। रुपेश, हाँ। तैं तो जानत हस मोर भाई। हाँ। संगे पढ़े, संगे लिखे, संगे एक ठन थाली में खाना। जी, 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 जी। है ना? जी। एमए, बीए सब करके आज बैठे हैं। बैठे हैं। लेकिन का करबे रुपेश? हाँ। मैं किसानी काम करता हूँ मोर भाई। किसानी काम करथस? हाँ मोर भाई। अतिक पढ़े लिखे के बाद में तैं किसानी काम करथस? हाँ मोर भाई। अरे जर गे तोर जिंदगी। किसानी काम करथों यार। अगर नहीं गिरत हे, दिनों दिन अंकाल परत जात हे, मरबे भूख काला खाबे। अलवा जलवा फसल एसो होबे करिस, तो लोकवा बीमारी लग। अच्छा। काला खाबे? ये बता। ये पटेल मन ला पूछ ले, साग भाजी घलो नहीं होते पानी ना। हाँ। कैसे? पटेल मन ला पूछ ले। अच्छा, अब ये बता, तैं का काम करथस? मुरई भाजी खाबे? ए? ओकर टंगाए ते मन ला हेर लेबे, जा। ए, पहली बता, तैं का काम करथस? मोला? हाँ। मोला काम ला सुनबे त अकबका जाबे। वाह। ना यार पटेल। अरे बताबे ता। अरे हम वो काम करथन दोस्त। अच्छा। हम वो काम करथन दोस्त। हाँ, हाँ। कि हम वो काम करथन दोस्त। काम धाम में ठिकाना नहीं है। वो काम करथन दोस्त, वो काम, अरे का काम करथन बता ना। अरे कहीं बात ला जानबे समझबे तब। अरे बताबे तब। नाचगांव के मोटर स्टैंड। अच्छा। डोंगरगांव के मोटर स्टैंड। हाँ, हाँ। चांबागढ़ चौकी के मोटर स्टैंड। अच्छा, मैं जान रहे हूँ। हाँ। समझ गया तोर काम ला। कैसे? कुली कबाड़ी करत होबे। मैं कुली कबाड़ी करे लग गई। कुली कबाड़ी करे लग गई। हाँ जी। हाँ, मैं कुली कबाड़ी कर मोटर स्टैंड में जाता हूँ और सब यात्री मन के नहीं, ओकर बोझा मन ला बस के केबिन में लेके जोड़थों। हैं? मने मैं नहीं समझो भाई। वैसन नो हे। कैसन बात हे? 1 रुपया पत्ती लेके धर रथों। अच्छा, वो दाढ़ी बनाए वाला। दाढ़ी बना के ब्लैक। अच्छा, अच्छा, अच्छा। नानचुन टोरथों, मुंह धर रथों। ए! हाँ। मरबे बाजबे। हिसाब से जमाता हूँ ना यार। अच्छा। हिसाब से। हाँ। ओकर बाद में चले मोटर स्टैंड। अच्छा। अच्छा, कोई मालदार आदमी मिले। हाँ। जेकर जेब में नत्थी के नत्थी, बंडल के बंडल पैसा। पैसा वाला आदमी देखथों। हाँ, हाँ। अउ बस में चढ़त खानी नहीं। हाँ। नमस्कार साहब बोले। अच्छा। मुंह से निकाले पत्ती। हाँ। ओकर खिस्सा चा। ओकर बाद में पैसा के लोथड़ा कहाँ गिर? कहाँ गिर गे? पैसा के बंडल गिरथे भियां में। हाँ। टप ले धरे, खिस्सा में गोंजे, हाँ। बोतल में खुसरे, खाड़ा गोड़ा ले चुचरे। अच्छा। एक पाकिट मार काम करथे। वाह रे, तैं के दिन ले हाड़ा गोड़ा चुचरबे रे? ए, हाँ। वो काम करते हैं दोस्त। अच्छा। हम वो काम करते हैं दोस्त। हाँ। तेरे को खवाऊंगा बड़े बड़े गोश्त। ए, भैया, नहीं खांव, मोला नहीं लागे। तैं पटेल मन घर मुरई खाबे। वाह, मुरई चल जाही, फेर नहीं चले। अच्छा, हाँ। ए लड़का पाकिट मार काम करथे। हाँ। ठीक हे। हाँ। तैं के दिन ले हाड़ा गोड़ा चुचरबे? रोज के वाला। हाँ। जे दिन पुलिस वाला के हाथ लगबे ना, हाँ। वो दिन तो समझ आ जाएगा। तोला मालूम नहीं हे। कैसे? पुलिस वाला मोर आपसी आदमी। ए! पुलिस वाला काकरो आपसी आदमी नहीं हो सके, गलत के पीछे साथ नहीं दे। हाँ। सुने? कैसे? वो हाँ, गलत के पीछे साथ नहीं दे पुलिस वाला। काबर साथ नहीं अरे नहीं रे। हैं? ये रहन दे, ये तोर अधर्म के रास्ता बोल। ए, धर्मी चोला, धर्म के पुजारी। हमला धर्म के रास्ता मत सिखा। हम धर्म के रास्ता में रेंग के देख डारे हन। कैसे? धर्म के रास्ता में चलथे तेकर का हाल होथे? का होथे? वो कतको बड़े घर के आदमी रहय, हाँ। कतको पढ़े लिखे रहय, हाँ। एक दिन वो चिरहा गोंदरा कपड़ा ल अपन तन मा पहिनथे। खातू बोरा के ओकर झोला ल धरथे खांद में, हाथ में धरथे जरबन के कटोरा। काकर सरी मन मालूम हे? हाँ। तोर सरी धर्मी चोला। अच्छा, मोर सरी मन। हाँ, कटोरा धरथे। अच्छा। ओकर अंगना, ओकर दुआरी, ओकर घर में जाथे, अउ का कथे, तुकाराम। हाँ, हाँ। है कोई धर्मी दयालु मेरे माँ बाप, आना चार आना देने वाले धर्मी बंधु, एक एक पैसा दे देव महतारी हो। अरे। भीख मांगथे। अच्छा, ये मोर सही मन हा। हाँ, गली गली। मोर सही मन हा। हमर सरी मन। हाँ। हसनदार रहते हैं दोस्त। ये तोर अधर्म के रास्ता बोल मत बता। जे दिन मौका लगही, वो दिन बता दूं मोर अधर्म का चीज हे। हाँ, वो जे दिन समय लगही ना, हाँ। वो दिन बता देबो कि हमर धर्म का चीज हे तेला। हो जाए धर्म, हो जाए धर्म, धर्म के। ये कैसे हो गया? बासी नहीं खाए नहीं। बासी नहीं खाए नहीं आज। ए, रुपेश, काय? एक ठन बात पूछ मोर भाई। हाँ। चल दाऊ जी घर डहन जाबो। काबर? मैं ह एप्लीकेशन दे हूँ। का बारे में? नौकरी के बारे में। नौकरी के नाम ला मत लेते यार, तोर कर मोर इंद्री का लगथे। काबर? भगवान कसम। का हो गे? कतका पढ़े हों, बीए फाइनल करे हों मैं। वो तो मैं जानत हूँ भाई, संगे पढ़े। अरे। हाँ। अउ ओकर बाद में पांच घांव नौकरी काटा रहिस मोर। पांच घांव? पांच घांव। हाँ। है? हाँ। इंटरव्यू में खड़ा होय। अच्छा। भगवान कसम, मोर नौकरी नहीं लगिस यार। अरे। नहीं लगिस। हाँ। नौकरी लगे बर दो चीज के जरूरत पड़थे दोस्त। ऐसे कौन सा चीज के भाई? पहली बात होना नोट। अच्छा। आज के जमाना में। हाँ, हाँ। दूसरा होना सोर्स। तब नौकरी लगथे। मैं तो झोलटू राम के झोलटू राम। हाँ, हाँ। तोर नाक जात बात अलग हे रे भाई। हाँ, अच्छा, जाओ, जाओ, जाओ। आज भर तोर संग में जात हों। हाँ। खाली मोर संग में चल कबे त नहीं जाओं। कब? तोर रास्ता रेंगे के अलग हे, तोर रास्ता रेंगे के अलग हे।